वैशम्पायनଙ୍କ भग्नीज गार्ग्य शिरे हस्त प्रहारे शिरता चूर्ण होन्ते खरे। ब्रह्म हत्या वैशम्पायने लागिला वेदर विधाने से शिष्य मानंकु कहिले ब्रह्म हत्या लागे आंभरे प्रायश्चित व्रत जे करे ता शुणी शिष्य व्रताचारी से शिष्य माने व्रत कले चरका धैर्य बोलाइले चरक शाखा तार नाम तैत्रीय शाखा एबे शुण ता देखि देवरात पुत्र जानाम जाग्मलक्य ख्यात। गुरुंकु जाग्मलक्य कहे प्रति होइण केहि रहे अल्प बल जे हंकारी प्रायश्चित करि न पारे ए व्रत बड़ई कठिन 4 बरसे होए पूर्ण मुहि करिबी आज्ञा हेले ता शुणी गुरु क्रोध कले मो शिष्य अमानना कलु आत्मारे गर्व तु बहिलु एणु तु मोह ठारु जेते वेद पढ़िलु अनुमते। एबे वेद तु ही छाड़ आनठा बरे जाई पढ़ ता शुणी जाग्मलक्य डरे पढ़िला वेद बांति कले से वेद कांडी मान पूर्ण तित्तिरी चढ़ेर पेड़ ताहाकु जे ऋषि माने ग्रहण कले सावधाने तैत्तिरीय से बोलाइले तहु जे जाग्मलक्य कले वेद से पढ़िबा निमित्त सूर्यंक ठारे उपगत। गुरुंक ठारु नवतन वेद मु पढ़िबई पूर्ण मेरु पृष्ठरे बसी पूर्ण सूर्यंको कले उपासना। जाग्मलक्य वाच हे भगवंत दिवाकर तुम्भंकु मोर नमस्कार जगत अखिल जे प्राणी आत्मा स्वरूपे अछ पुणी काल स्वरूपे ग्रह रूपी स्थावर जंगमादि व्यापी ब्रह्मरु कीट परिजन्ते प्राणी मानंक हृदगते आत्मा स्वरूपे पुरी अछ आकाशे शून्य प्रकाशे छ अंतर्गत बाहरे पुणी एकादश इंद्रिय जिणी ये तुम्भ अनुग्रहे होई बाह्य काल रूपे भ्रमई लवनी मेषादि बत्सर जेते जेते प्राणींकर उत्पत्ति प्रलय करुछ एणु आकाशे होइअछ ए तुम्भ मंडलर गति निर्मल विराजई ज्योति परम ब्रह्म निराकार ज्योतिर भीतर बाहर शंख चक्रधारी होइण नारायण स्वरूप वर्ण ब्राह्मणे त्रिसंध्यारे नित्ये गायत्री पढ़ी वेद मंत्रे अंजलि देई उपस्थान क्षय सकल पापमान ए दिवारात्रि करे शेष संसार लोक तम ध्वंस आपणा किरण रे वृष्टि शस्य
ଏ ଷଡ଼ ଋତୁ 12 ମାସ ତୋ ହେଉଛି ପ୍ରକାଶ। ଇଏ ଜ୍ୟୋତିର୍ମୟ ତୋ ମଣ୍ଡଳ ସକଳ ସୁଖଙ୍କର ଘର। ବିପ୍ରେ ଯେ ଚାରି ବେଦ ମନ୍ତ୍ରେ କରନ୍ତି ଉପସ୍ଥାନ ତୋତେ। ସେ ଦ୍ୱିଜ ମାନଙ୍କର ପାପ ତୁମ୍ଭେ ଯେ ହର ସର୍ବବ୍ୟାପ। ତୁମ୍ଭ ମଣ୍ଡଳ ଜ୍ୟୋତି ତୀକ୍ଷ୍ଣ ଅନ୍ଧ ପଟଳ ବିନାଶନ। ସେ ଜ୍ୟୋତି ସ୍ୱରୂପ ଯେ ତୁହି କରୁଛି ଉପସ୍ଥାନ ମୁହିଁ। ସ୍ଥାବର ଜଙ୍ଗମ ଯେ କୀଟ ପତଙ୍ଗ ଚାରିଖାନି ଭେଟ। ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗଣମାନଙ୍କର ପ୍ରବେଶୀ ଅନୁଗ୍ରହ କର। ସ୍ୱୟଂ ଅନ୍ତର୍ଯ୍ୟାମୀ ସ୍ୱରୂପେ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ପ୍ରକାଶ ରୂପେ। ଏ ଲୋକ ତୁମ୍ଭର ମାୟାରେ ପଡ଼ିଛି ତମ ଅନ୍ଧକାରେ। ପ୍ରାଣୀଙ୍କି ଅଜଗର ରୂପ ସର୍ପ ଗିଳିଲେ ଯେହ୍ନେ ଧାପ। ଅଚେତେ ମୃତ ହୋଇଥାଇ ନିଦ୍ରାରେ ଯେହ୍ନେ ପ୍ରାଣୀ ଶୋଇ। ମାୟାରେ ଅଚେତ ଯେ ପ୍ରାଣୀ ପରମ କୃପାଳୁ ତୁ ପୁଣି। ଉଦୟେ ଅନୁଗ୍ରହ କର ଉଦିତ କିରଣେ ଉଦ୍ଧର। ଦିନେ ଦିନେ ଯେ ପ୍ରାଣୀ ମାନେ ଶ୍ରେୟ ନିମନ୍ତେ ତୋ ଚରଣେ। ତୋ ଅନୁଗ୍ରহে ଯଜ୍ଞ କରି ସମାଧି ଅପବର୍ଗ ଧରି। ଯେ ସନେ ରାଜା ଦୁଷ୍ଟ ନାଶୀ ସାଧୁମାନଙ୍କୁ ସେ ଆଶ୍ୱାସୀ। ଦୈତ୍ୟ ଦାନବ ଯେ ଅସାଧୁ ଖଳ ଦୁର୍ବୁଦ୍ଧି ଧର୍ମ ନିନ୍ଦୁ। ଏ ଅଂଶେ ଜନ୍ମ ଯେତେ ତନୁ ନାସେ କୁମୁଦ ଯେହ୍ନେ ଭାନୁ। ତୁମ୍ଭ ମହିମା ଯେ ରଖିଛି ତୁମ୍ଭେ ତାହାକୁ ହୁଅ ସାକ୍ଷୀ। ଏଣୁ ଉଦୟ ଅସ୍ତ ହୁଅ ସର୍ବଜୀବରେ ପୂଜା ପାଅ। ଦିଗପାଳ ଯେଝା ଦିଗରେ କୃତାଞ୍ଜଳିରେ ପୂଜା করে। হে ভগবান বাসুদেব মোর সেবা তুম্ভে ঘেনিব। সমর্পে তুম্ভ পদ্ম পাদে উপস্থান যে আনন্দে। তুম্ভ পদ্ম পাদ কেমন্ত তিনি ভুবনরে পূজিত। ব্রহ্মা বিষ্ণু মহেশ আদি বাসব আদি দেব বন্দী। এবং ভূত পদ্ম পাদরে মোশির লাগু নিরন্তরে। নবীন যজুর্বেদ মতে আজ্ঞা হইব ছায়া কান্তি। যে বেদ গুরু